happy birthday. It's your birthday. Happy birthday. It's a great day. That's what we say. Happy birthday to you. संगवारी हो, हमर साथ में हे अनिकृति चौहान जी। हंस झन पगली फंस जबे, वो सुपर डुपर हिट चलत हे और दर्शक मन के प्यार और आशीर्वाद तो देखते ही बनत हे टाकीज में। तो हमर साथ में हे, तो आवा जानथन। आप सभी झन ला मोर नमस्कार। और हमर फिल्म लग चुके हे 14 जून से, हंस झन पगली फंस जाबे, सबो थिएटर मा। और जनता के, दर्शक के अतेक मया और दुलार मिलत हे हमर फिल्म ला। तो जोन जोन ये पिक्चर ला नहीं देखे हो, वो अब तो आप मन ला बता दो, मल्टीप्लेक्स मा घलोक लग गे हे पिक्चर, और आप मन बुक माई शो मा चेक कर सकत हो कि हाउसफुल जात हे पिक्चर। तो आप मन अपन अनमोल समय निकाल के एक बार ये फिल्म ला जरूर देखू, काबर कि ये आपके छत्तीसगढ़ के फिल्म हे, आपके भाखा के फिल्म हे, आपके बोली के फिल्म हे, जेकर नाम हे हंस झन पगली फंस जाबे। एकर बाद अउ कौन कौन सा फिल्म आप मन के आवे? अगस्त में अब हो सकता है, अभी अगस्त या अगस्त के एंडिंग या अगस्त के बाद आएगी मेरी फिल्म तैं मोर लव स्टोरी। फुल तैयारी चल रही है उसकी भी लाने की। और ओला भी आप मन ला उतना ही मया देना है जितना एला दिए हो। और एक ओडिया मूवी घलोक करत हों मैं, हाँ, जेकर शूटिंग अभी मतलब जुलाई से चालू हो जाही। और बहुत जल्द ओडिया पिक्चर ला आप मन ला आशीर्वाद देना, वो छत्तीसगढ़ी मा भी बनत हे। तो दोनों भाषा में बनत हे? हाँ, ओकर नाम है तू लैला मु मजनू, ओडिया में। तो मैम, ये ससुराल फिल्म में आप मन पोस्टर विमोचन और सॉन्ग के लिए आए हो, एमा कुछ है आप मन? एमा तो मैं नहीं हूँ, लेकिन हाँ, मोला इनविटेशन रहिस हे। और हाँ, मैं हमेशा कोशिश करता हूँ कि इंडस्ट्री के जतका प्रोग्राम होवत हे, मैं वहाँ पे आऊँ और सबो झन ले मिलूँ। और ये बहुत खुशी की बात है कि एक ससुराल, रोंगोबती, ऐसे बने बने फिल्म आथे और मोला पूरा उम्मीद है, जैसे मया हंस झन पगली ला मिले है आप मन के, वैसे मया वो पिक्चर, जो आने वाला पिक्चर है, आप मन के मया ओला भी मिलना चाहिए। सीजी नरेश यूट्यूब चैनल ला मोर तरफ से बहुत सारे बधाई, काबर कि आप मन छोटे छोटे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के छोटे छोटे मैसेज ला हमर दर्शक तक पहुँचातो, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और ये चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो। धन्यवाद मैम।